पुरुणा काश आउ कफ पाई आज आम घरे तैयारी गोटे औषध तैयारी करवा। फास्ट आम नहीं नवा कपे पानी से नवा आम गोटे तेजपत्र किसी मिश्री आउ जायफल गुंड आउ नहीं नवा आम 5 ରୁ 6टी लवंग समस्त को गोटे ससपैन रे देकी ताको आम भल से फुटे नवा पूरा फुल कपेटा जमी अधा कप हो सेमती फुटी गले तापर ताकू आम भल से छाणी नहीं टिके नखउसुम हवा जाए ताकू रखीदबा। नखउसुम हो गला परे ताकू आम छोट छुआ कि बड़ लोक जी हूँ समस्त को आम पीएदबा। आउ आमर पुरुणा छाती रे रही कफ सब ठीक हो जाए। मो झील को पीऊे जदि भल लगी निहाती आम चैनल को सब्सक्राइब आम वीडियो टी को लाइक शेयर करेंगे। थैंक यू।